सर ना बने। अगला सितारा इक्वेरियस यानी कि बुर्ज दिलो। इंग्लिश में जिनके नाम एस से शुरू होते हों और अगर उनके पास अपनी तारीख पैदाइश ना हो तो ये सितारा बिल्कुल उनकी मदद करेगा। शुरू करते हैं जी, जो है 16 फरवरी से शुरू करेंगे, 25 फरवरी पे हम इसे जाके एंड करेंगे। तो देखते हैं कि इस हफ्ते के सितारे हमें आपके लिए क्या कहते हैं। 16 फरवरी से लेके 22 फरवरी तक ये अल्लाह का शुक्र है कि सितारे की जो पोजीशन है वो मेरे इक्वेरियंस को सपोर्ट कर रही है, हमारे उन इक्वेरियंस को भी सपोर्ट कर रही है जो कि उसमें है जो स्टूडेंट्स हैं उनको भी सपोर्ट कर रही है। हमारे वो इक्वेरियंस जो इस वक्त इम्पॉर्टेंट कोई अंदरूनी या बैरूनी हिजरत के मुतालिक कोई नई प्लानिंग करना चाहते हैं उन्हें भी सपोर्ट कर रही है, और जो है ओवरसीज़ ट्रैवलिंग में सपोर्ट कर रही है। कोई डॉक्यूमेंट अपने कामों को रिजॉल्व कराना है उसमें भी ये तारीखें उन्हें सपोर्ट कर रही हैं। 19 और 20 की जो 2 तारीखें हैं, हस्बे तौफीक कोई चीज़ जो बिज़नेस में मेरे इक्वेरियंस हैं खैरात कर दीजिएगा, सदका कर दीजिएगा। 21 22 की डेट भी ठीक है, किसी रुके हुए काम की खबर मिल सकती है, किसी दोस्त की मदद अगर चाहिए वो मदद मिलती भी नज़र आती है। और इस वक्त क्योंकि बहुत एक प्यारा सितारा आपके जिस हाउस में बैठा है, रोमांस में इस वक्त ये चीज़ डेट्स आपको खुश कर सकती हैं। बच्चों से रिलेटेड किसी को ये डेट आपको सुरखरू करके जा सकती है, कोई बच्चों से रिलेटेड को खुशी आपको प्राउड मोमेंट दे के जा सकती है, अल्लाह करे। और हमारे वो इक्वेरियंस जो बच्चों के ख्वाहिशमंद हैं, स्पेशली औलादे नरीना के, बड़ा मुबारक टाइम चल रहा है। अल्लाह पाक करे कि इस साल के सेकंड हाफ तक ख़त्म होने तक अल्लाह पाक आपकी इस ख्वाहिश को सुन चुके हों, और सुनते तो वो सबकी है, सिर्फ नवाजने के वक्त है उनके जो है। तो ये डेट्स आपको यहाँ पे सपोर्ट कर रही हैं। 23, 24, 25 ये 3 तारीखें थोड़ी सी ज़रा स्लो ज़रूर हैं, मूड स्विंग्स हो सकते हैं और इंसान थक भी जाता है स्ट्रगल करते करते जो है, तो इतनी कोई परेशानी की बात नहीं है। कि जो मेरे इक्वेरियंस मुलाजमत में हैं और जो अल्लाह ना करे बीमार हैं, और वो जो बीमार नहीं होना चाहते, फिर आप बहुत केयरफुल हो जाइए। और जॉब में तो आपने अपने आप को अपना 100% देना है। वो इसलिए देना है ताकि आपके कुलीग्स, आपके बॉसेस, कोई आपसे दुश्मनी ना अपनी स्कोर ना सेटल कर सके। तो आपने अपना जो है 100% जो है इस वक्त अपने कैरियर में देना है, ताकि कोई भी जो कमी है वो वहाँ पे आपको तंग ना करे। दूसरा जो है, यहाँ पे जो मोहतात रहना है इक्वेरियंस ने, अपनी जो हाउस हेल्प है वहाँ से कोई झटका ना लगे, या जिनके साथ आप काम करते हैं मसलहत पसंद रवैया रखना है उनके साथ, ताकि वहाँ से कोई तकलीफ़ ना आए। तो और जो है एक सितारा जो ब्लेसिंग दे रहा है वो तो माशाल्लाह, जो लोग कहीं अंदरूनी या बैरूनी मुल्क ट्रैवल करना चाहते हैं सितारा ठीक है, रिश्तेदारियां निभाने में सितारा ठीक है, चाहे बहन भाई हैं, ससुराल है, ख़ानदान है, तो इस वक्त आपके रिश्ते आपसे ज़रा हमें खुश नज़र आते हैं। एक वार्निंग, बहुत मोहतात रहना एक्वेरियंस खाना माल के अंदर, बहुत मोहतात रहना है। तो माल की नीयत से हस्बे तौफीक कुछ ना कुछ सदका करते रहिए, आप अट्रैक्ट होंगे फजूल खर्ची की तरफ, बाद में फिर आपको दुख लगेगा। ऑनलाइन चीज़ें देखना ही मेरी तरह छोड़ दीजिएगा। एक सितारा सपोर्ट तो कर रहा है और जो है, लेकिन इस वक्त जो है इखराजात का दबाव बढ़ता हुआ नज़र आ रहा है, तो इक्वेरियंस इसको मैनेज करना है, क्योंकि दबाव हमें आपके ऊपर बढ़ता हुआ नज़र आ रहा है, इखराजात का लोड बढ़ रहा है, तो ये आपने मैनेज। हुमायूं महबूब बुर्ज दलों के बारे में कहते हैं कि अगर इस हफ्ते जायदाद की डील कर रहे हैं तो बहुत एहतियात करो वरना धोखा होगा। औलाद की खुशखबरी मिल सकती है। इस हफ्ते बच्चों की जिंदगी के हवाले से अहम फैसले करेंगे। माली बेहतरी मुमकिन हो सकेगी। मौसम की खराबी की वजह से नज़ला जुकाम की तकलीफ होगी। इस हफ्ते दूसरों की बातों में आने से परहेज करें। खुद का एनर्जी लेवल कम महसूस होगा। वक्ती तौर पर खुद को मायूस भी महसूस कर सकते हैं। गाड़ी ड्राइव करते वक्त बहुत एहतियात से काम लें। वालिदा की सेहत मुतासिर होगी। सवारी की तब्दीली मुमकिन हो सकती है।
ایکویرس کی طرف. ہمارے ایکویرس دوستوں کے لیے یہ جو ہفتہ ہے 16 سے 23 تک کا ایک اسٹرانگ ہفتہ ہے. سب سے پہلے تو جتنے بھی ایکویرس جن کی سالگرہ ہے اس ہفتے، کیونکہ سن ٹرانزٹ کر جائے گا آپ کے گھر سے 19 تاریخ کو، سن ٹرانزٹ کر کے آپ کے سیکنڈ ہاؤس میں چلا جائے گا. سو جتنی بھی لوگوں کی سالگرہ ہے 16 سے 20 تک، ان سب کو میری طرف سے بہت بہت سالگرہ مبارک، اور یہ دعا کہ آپ کا جو یہ سال شروع ہونے والا ہے یہ آپ کے لیے بہترین سال ثابت ہو، اور آپ کی زندگیوں میں بہت ساری خوشیاں، اور وہ خوشیاں جن کی آپ کو تلاش ہے یا جن کا آپ کو انتظار ہے، وہ خوشیاں چل کر آپ کی زندگی میں آئیں. سو یہ جو ہفتہ ہے یہ آپ کے لیے اس ہفتے میں ایسے لگتا ہے کہ بڑا کوئی سالڈ ایکسپیرینس آپ کو ہوگا، سالڈ قسم کے ایکسپیرینسز کا یہ ہفتہ ہے. اور ہو سکتا ہے کہ آپ کو اس ہفتے ایسے تجربات بھی ہوں کہ جیسے آپ کے منہ سے نکلی بات پوری ہو گئی، آپ کسی کے بارے میں سوچ رہے ہیں اس کی کال آ گئی، یا کچھ اس طرح کے ایکسپیرینس بھی آپ کو اس ہفتے ہو سکتے ہیں. جیسے ڈیجا وو ہو جاتا ہے یا آپ کو بار بار ڈیجا وو کی فیلنگ بھی آتی ہے. تو اس طرح کا یہ ہفتہ ہے. آپ نے اپنے آپ کو، جیسے ہوتا ہے نا کہ آپ نے اپنے آپ کو، جیسے آپ کو لگتا ہے کہ یہ زندگی جو ہے یہ ریس ہے اور آپ اس ریس میں کسی سے پیچھے رہ گئے، یہ ایک فیلنگ ہے، اس کو آپ نے ہینڈل کرنا ہے. آپ کسی سے پیچھے نہیں رہ گئے، یہ آپ کی اسٹیٹ آف مائنڈ ہے جہاں پر آپ کو فیل ہوگا کہ شاید لوگ مجھ سے آگے نکل گئے ہیں، یا شاید مجھے کیچ اپ کرنے کی ضرورت ہے. ایسی کوئی چیز نہیں ہے، آپ جہاں پر بھی ہیں بالکل ٹھیک ہے. اس کے بعد آپ نے یعنی کہ یہ جو فیلنگ ہوتی ہے نا کہ کوئی لوگ میرے سے آگے نکل گئے ہیں، یا لوگ کوئی مجھ سے بہتر ہے، یا کوئی مجھ سے بہتر پریزنٹ کر رہا ہے، تو اس سچویشن میں پھر یہ لاشعوری طور پر ہم کوشش کرتے ہیں چیزوں کو پروف کرنے کی اپنے آپ کو. سو کبھی اپنے آپ کو پروف کرنے کی کوشش کرنا، کبھی کمپنسیٹ کرنے کی کوشش کرنا، یا کبھی اپنے سیلف اسٹیم پر سمجھوتا کرنا. ہمارے کوئریز دوستوں کو یہ چیزیں سوٹ نہیں کرتی، یہ نہیں کر سکتے. ایک دفعہ کر لیں گے تو نیکسٹ ٹائم آپ کو ایسی اس طرح کے سٹیپس لینے کے فوراً بعد آپ کو ڈپریشن کی فیلنگ بھی ہوتی ہے. لہٰذا آپ یہ چیز اپنے ذہن میں رکھیے کہ وٹ ایور آئی ایم ڈوئنگ آئی ایم پرفیکٹ، آئی ایم پرفیکٹلی آل رائٹ، سب کچھ بالکل ٹھیک ہے. اور جس نے یہ وقت دیا ہے وہ اس وقت کو ٹھیک بھی کرے گا. یعنی کہ توکل اور یہ چیز کے جو ہے وہ ٹھیک ہے، I'm okay, I'm perfect، یہ فیلنگ اپنے اندر لائیے. اور اس کے بعد جیسے ہوتا ہے نا کہ آپ کسی اپنے ایکسٹرا ایکسپینس کی کوشش کرتے، ایکسٹرا ایکسپینس لگانے، کسی کو بلا وجہ ایکسٹرا، یعنی کہ ایک ہوتا ہے کہ آپ ایک بندے کو جائز شیئر دیتے ہیں اور ایک کو ناجائز دے دیتے ہیں. یہ سمبولیکلی بتا رہے ہیں، ہر بندے کو اس کا ڈیو دیجیے. یہ کسی کو زیادہ کسی کو کم، یہ چیز آگے جا کر آپ کے لیے پریشانی کا مسئلہ بنے گی. اور اس ہفتے کچھ ڈیسیشنز ایسے ہیں، خاص طور پہ فائنانشیل ڈیسیشنز، جو آپ کو نہیں لینے. دوسرا گھر جو ہے جہاں پر آپ کے گھر سے نکل کے سن بھی ٹرانزٹ کر گیا ہے، مرکری بھی آپ کے دوسرے گھر میں، اور وہاں پر ہی سیرس بھی ہے، وہیں پر راہو بھی ہے. سیکنڈ ہاؤس جو ہوتا ہے یہ بہت امپورٹنٹ ہوتا ہے ایک انسان کی زندگی میں، کیونکہ سیکنڈ ہاؤس ڈیل کر رہا ہوتا ہے آپ کی سیلف اسٹیم سے، سیلف ورتھ سے، اور آپ کے فائنانسز سے. خانہ مال اس کو ہم کہتے ہیں. سو مال میں ذات بھی آتی ہے اور مال بھی آتا ہے. تو آپ کو یہاں پر ان چیزوں پر بہت احتیاط کرنے کی ضرورت ہے، خاص طور پہ جب نیا چاند طلوع ہوگا اگلے ہفتے. اس نے پاسس میں طلوع ہونا ہے، طلوع ہوگا جب وہ یہاں سے موو کر جائے گا تب آپ ریلیکس کر لیجیے گا. تب تک کوشش کریں کہ آپ فائنانسز کو لے کر، اپنی ذات کو لے کر بہت اہم فیصلے، اہم ڈیسیشنز مت لیں، یہی آپ کے لیے بہتر ہوگا. اور اس کے بعد سیونگ کا کوئی پلان کیجئے. سیونگ کا پلان ایسے جیسے ہم کچھ ایسی پلاننگ جو سیونگ سے ریلیٹڈ ہو، وہ ایک سم ٹائمز ہم سمبولیکلی کہتے ہیں کہ ایک اندھا کنواں کریٹ کریں اور اس میں ڈال کے اس کو بھول جائیے. ایسی سیونگ جو آپ بھول جائیں، اس طرح کی سیونگ کے آپشنز آپ کو ملیں گے. یونیورس آپ سے اس طرح سے کنیکٹڈ ہے. اس کے بعد آپ کا ذہن جو ہے، کیونکہ آپ کے گھر میں اس ہفتے جو فیلس ہے، فیلس ایک پلانٹ ہوتا ہے، پلانٹ آف ایسٹیرائڈ آف اسٹریٹجی اینڈ پلاننگ، وہ آپ کے فرسٹ ہاؤس میں ہے. لہٰذا آپ کی اسٹریٹجی، آپ کی پلاننگ از ایکسلنٹ اور یونیورس سے کنیکٹڈ ہے. اب جو پلان کرنا چاہتے ہیں، جس چیز کو اسٹریٹجائز کرنا چاہتے ہیں، چاہے وہ ذاتی ہے، چاہے وہ دوستوں سے ریلیٹڈ ہے، کیونکہ دوست اور آپ کی ذات یہ بھی امپورٹنٹ ہونے والے. سو آپ اس اسٹریٹجی کو اور اس پلاننگ کو
फोकस अपना अगले 3-4 हफ्ते प्लानिंग्स पर रखिए, पेपर वर्क पर रखिए, चीज़ों को डिसाइड करने से पहले, सिग्नेचर करने से पहले हर चीज़ को जॉट डाउन करके, प्लान करके एक तरीके से एक स्ट्रेटजी के साथ चलिए। उसके बाद स्पेंडिंग आपने कम करनी है, बहुत कम करनी है, और कोशिश करनी है कि आपकी स्पेंडिंग जो है वो कम से कम हो। आपका जो आपकी नेगेटिव एनर्जी है वो ये कह रही है कि आपकी पॉजिटिव एनर्जी इस हफ्ते की कह रही है कि आपके ऊपर से टेंशन का, स्ट्रेस का बोझ उतर जाएगा। ऐसा लगता है कि जैसे आप स्ट्रेस फ्री हैं, ऑफ लोडेड हैं, और आपको सुकून मिल सकता है। आपकी परेशानियां जो हैं कुदरत आपके ऊपर से अचानक उठा लेगी। आपकी नेगेटिव एनर्जी आपका कंपटीशन है, बहुत ज़्यादा कंपटीशन है, और उन लोगों का कंपटीशन उन लोगों के साथ जिनसे आपको उम्मीद नहीं थी। लोग आपको इस हफ्ते मायूस कर सकते हैं, आपके दोस्त, आपके बहुत क्लोज लोग, आपके सिबलिंग्स, बहन भाई आपको मायूस कर सकते हैं आपके साथ मुकाबलाबाजी करके, और आपको हो सकता है इससे तकलीफ भी हो, लेकिन ये इस हफ्ते का एक नेगेटिव एनर्जी है। आपकी लव वाइफ कह रही है कि अब ज़्यादा सोशल मीडिया, ऐसे लोग जो सोशल मीडिया या ऑनलाइन या डिजिटल की दुनिया में आपको आपकी जो भी लव है या रोमांस है आपको हासिल हो सकता है। आपका लकी स्टोन गोल्डन सिट्रस है, गोल्डन कलर का कोई भी पत्थर पहन लीजिए, वो आपके लिए लकी साबित होगा। आपका जो इस हफ्ते का लकी चार्म है वो बन रहा है जैसे एक बटरफ्लाई, डार्क पर्पल कलर का बटरफ्लाई या गहरे जामुनी रंग का बटरफ्लाई, उड़ते हुए बटरफ्लाई का इमेज जो है ये आपका लकी चार्म है। आपका डिवाइन मैसेज कह रहा है कि जिंदगी में भले बुरे दिन आते रहते हैं, सब्र हमेशा, सब्र और शुक्र हमेशा शिकवे से बेहतर रहता है। रुके, आराम करें और रीस्टार्ट करें और शुक्र करें। अब मूव करते हैं पाइसेस की तरफ। हमारे जो पाइसेस दोस्त हैं, इंट्रो से लेकर इस वक्त तक मैं मुसलसल आप ही के घर का जिक्र करती रही हूँ, क्योंकि पाइसेस जो है आपका सन जो है इस वक्त वो बहुत ज़्यादा एनर्जीज को होस्टिंग कर रहा है, आपका हाउस बहुत ज़्यादा होस्टिंग कर रहा है। पहली बात तो ये कि इस हफ्ते आप सन आपके घर में ट्रांसिट कर जाएगा, आपकी सालगिरह का सीजन, आपका सोलर ईयर शुरू हो जाएगा। तो जितने भी हमारे पाइसेस दोस्त हैं जिनकी सालगिरह है इस हफ्ते, उन्हें सालगिरह बहुत बहुत मुबारक। और ये दुआ कि आपके लिए जो नया साल शुरू होने जा रहा है ये खुशियों से भरपूर हो, और आपकी ज़िंदगी जो है वो एक नई और खुशगवार साल में और ज़िंदगी के फेस में दाखिल हो। सो हैप्पी बर्थडे। अब चलते हैं आपके घर की तरफ। आपके घर में सन ट्रांजिट करे इस हफ्ते करेगा, मरकरी ट्रांजिट करेगा, उसके बाद एक प्लैनेट है जिसको हम कहते हैं प्लैनेट ऑफ नर्चरिंग या प्लैनेट ऑफ केयरिंग, सिरस, वो आपके घर में दाखिल हो जाएगा। उसके बाद